सब केहू के हमार प्रणाम। बहुत बहुत स्वागत बा सबके तो बिहारन शो पे। आज के वीडियो गीत वाला वीडियो ना हुई, आज के वीडियो एगो जानकारी खाती है। वैसे तो बिहारन शो पे पिछला 400 वीडियो खाली गीत के बारे से तो बिहारन शो एहू दिशा में अब काम करे शुरू कैले बा कि जौन अपन कल्चर बाटे, परंपरा बाटे, ओकरा के रउआ सबके साथे साझा करी। तो वही क्रम में पहला हमार वीडियो हुई। वीडियो हटे बक्सर के पंचकोसी मेला के बारे में। जे बक्सर के बा उ तो एकदम जानता है एकरा बारे में, लेकिन बिहार में बक्सर के अलावा जितना लोग बा लगभग बहुत कम लोग पंचकोसी के बारे में सुन ले बा, जबकि बहुत बड़ त्यौहार है बक्सर जिला में। बक्सर के आदमी जहाँ भी रहेला अगर ओह दिने तो वो अपना घरे लिट्टी जरूर बनावेला। मतलब पूरा एगो जिला लिट्टी कहीं भी बाटे लेकिन लिट्टी बना के खाई, ई खासियत हो त्यौहार के। इ त्यौहार शुरू भइल बा रामायण के टाइम से, जब राम जी आई रहलन महर्षि विश्वामित्र से शिक्षा ग्रहण करे खातिर बक्सर में। तो ओ घड़ी उ 5 गो जगह पे गई रहलन, ओकरा के पंचकोसी नाम पड़ल बाटे। तो 5 जगह में 5वां पड़ाव उनकर बक्सर में रहे और 4 जगह गईले। सब जगह उ भगवान शिव के पूजा कैले, उनकर स्थापना कैले। ओकरा बाद कुछ ना कुछ अलग अलग चीज़ उजा खैले। बक्सर के नाम रेखा घाट पे अभियो आज के समय में बहुत भीड़ होला, बहुत लोग आवेला, बहुत अलग अलग जगह से। काहे कि एक तरह से पूरा तीर्थ हटे। लोग आके नहाला, नहैला के बाद ओजा पूजा करेला मंदिर में। शिव के जौन मंदिर बा बगल में रामेश्वरम मंदिर, ओजा पूजा करके ओकरा बाद सब केहू चरित्रवन जौन इलाका हटे ओहिजे बैठ के लिट्टी चोखा खाला। कहल जाला कि राम जी ओहिजे राम रेखा घाट पे नहैलन और वो स्थापना कैलन शिव जी के, और ओकर बाद चरित्रवन में लिट्टी लगा के खैले रहलन। तो बाकी खाना तो उतना फेमस ना भइल, लेकिन लिट्टी चोखा बिहार के फेमस है। इंटरनेशनल लेवल पे भी लिट्टी चोखा फेमस बा। ऐसे एकरा के इतना ग्रैंड तरीका से मनावल जाला। वह सब देखी जा वीडियो में, आगे हम दिखावत तनी कि कितना तरीका से ए त्यौहार के हमने सेलिब्रेट करेनी जा।